काई लायो काई ले जावाळो। वा, वा, वा। काई मेलो सोबत लावाळो। वा, वा। पल पल वेळ चली। असे जागे रे जात रे जाए रे। धीरे धीरे वेळ चली जाए रे। असे जागे रे जात रे जाए रे। काई लायो काई ले जावाळो। वा, वा। काई मेलो सोबते मा चालो। वा, वा। पल पल वेळ बीत। जाए रे, असे जागे रे जात रे जाए रे। धीरे धीरे वेळ चली जाए रे। असे जागे रे जात रे जाए। आहो, करतानी को काई को संत। हा। क्या लेके आया जगत में, क्या लेके जाएगा? वा, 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 मुट्ठी बंध के आया प्राणी, हाथ पसारे जाएगा। खर वात छेनी? हावे। जना, हा, आपणो प्रभु गुरुजी, वा, जन्मेन आयो तो, आयो। जना मुट्ठी बांधन आयो। मुट्ठी बांधन आयो। आणि श्वास गच पकडन आयो भारत। हावे। आणि काल जना गो, गो। जना मातर, हा, हातेरो कोनी विचार हेतो वरकन। हावे। पग केवढी पडरी विचार कोनी हेतो। काईच कोनी रे। ये आयो आणि गो। हा। पण वर मायरोज विचार छ। वा। ओ मातर वेगळे, ओ मातर वेगळे। करताणीन माणूस बनना मुश्किल है, साध कासे होय। साध हुआ तो साहेब हुआ, नाम लेता नहीं नाम कोई। लेता नहीं कोई। वा। तो जीवनेर माई सासीज, हा, नामेर गरज, नामेर गरज। काई कीदो जलम लेताणी। चार चवगे माई आताणी। वा, वा। युग युग लार पड। रे असे जागे रे जात रे जाए रे। धीरे धीरे वेळ चली जाए रे, असे जागे रे जात रे जाए। आहो, करतानी मनक्या, ये जन्मेन आयेर बादेर माई, वा, काहीतरी करन गो। हावे। तो आज प्रभु महाराजेर इतिहास कतरा एपरेन चालो। हावे। आज वरे कंती इतिहास निकळो, परंतु, हा, आपण संस्कृती पर वाते चलेगी। हा, चलेगी। का जावच की? हा। ओर सारू कोऊ। काई? ये संसारेम आणू। आणू। आणू, परंतु, हा, काहीतरी करन जाणू, काहीतरी करन जाणू। नी तो आयेन तो खूप आरेचन, जारेच भी खूप। हावे। परंतु, हा, ओर सारूज के, आया वैसा गया राजा रंक फकीर। वा। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर। पछ जेन के मेले साधु संत, जहाँ तक पहुँचा नहीं रवि। हाँ, वहाँ तक पहुँच काई को? जहाँ तक पहुँचा नहीं रवि, वाह। वहाँ तक पहुँच गया कवि, कवि। वहाँ तक पहुँच गया कवि। एक एक कवि आपण अनमोल करन चले गेच। वाह। आणि सासीजी ये समाजेर परिवर्तन। हा। ये साधु संत कवि माहिती काढन ताणीन आपले शिल्लक मेलगेच, उंदूर शिल्लक मेलगे जे शब्देरच आपण हा पुनरपि जननम, पुनरपि मरणम करेचा। हावय। परंतु उंदुरे अंग का के मेलेच की ऊ, जेन को मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग। सांडी मार्ग। वा। तो ओर सारू आपलेन कथा भाग वेगळो। हावय। आणि मंथन वेगळो, मंथन। वेगळे। मंथने माहिती आपलेन घी काढेर छ, घी। काढेर। कसो अंकुश महाराज घी काढलिदो। हावय। अंकुश महाराज घी काढलिदो। हा। व तसेच वा। रमेश महाराज घी काढलिदो। काढलिदो। आणि आपण मंथन करेर छ। हाव। का? का? जना जना जैसी जैसी वेळ पडे तैसे तैसे होणे पडे। हा। पण जसो जसो वेळ आवच वसो वसो हेतावच मनक्यान। हा। फक्त प्रयत्न करो। हा। प्रयत्न करते रहो, प्रयत्न करते रहो, प्रयत्न में एक दिन परमेश्वर मिलता है, मिलता है। लागा। करताणीन भजन को, करताणीन भजन को। ए दोन मन एक धन जाणो। दोन मन एक धन जाणो। चाल, दोन मन एक धन जाणो। दोन मन एक धन जाणो। ये याद आयोची संगत भारी। नर केवू के दोन, नारी रे दोन। दोन मन। ए संगत करलो बाबा आते किया। बढत बढ बढ जाय रे दोन। दोन मन। हाव, देखो। हा। आपणेन सेन जायेर छ। आत रेन कोनी आमेले। जेन मुक्काम कच मुक्काम। हा। परंतु मनक्या एर माईती हुशारी करच। हाव नी। काय हेगो महाराज? हा। एक दन अब महाराज को जो आंगेरी बाई मनक्या, हा, काई करते ती। हा। परंतु आबेर, अब हमार सामेर बात कर, तमार सामेर कोनी ना? हा, रिस मत आय। हा, रिस मत आय दो। हमार होत। हा। काई हेगो भिया? हाव नी। एक दन डॉक्टरनी आई। आई। डॉक्टरनी आई, तात्पुरता दवाखानो घाल दिनी हमार होत। हाव नी। एक खोली देना के ना। हाव। आणि खोली देर बादेर माई, वो डॉक्टरनी ओरो वर्चस्व करे सारू। हाव। आणि प्रचार करे सारू जो कोण भार बोर्ड लक नाकी। लक नाकी। बोर्ड लक नाकी। हा। की मारकन 400 रुपया फीस। फीस। जर दकणो तमारो कमी न हियो। हा, तो 400 800 रुपया म दूचू। 400 800 रुपया दूचू केला। बरोबर। हानू लक्कन ताणी बोर्डे पर मेल दिनी। हाव। पच काही लोकूर दकणो कमी हेगो। हेगो। पच ओर माई एक हुशार बाई र। हाव। एक बाई हुशार र, हा, नायकण हमार। हा। अन वो विचार किदी। काय किदी? की महाराज बा, ई डॉक्टरनी आमेलीच के लागो ना, हमार तांडेर माई खूप ई करीच के लागो। हा, कमाई करीच भरपूर। येरकंती के लागो, आपण ई शेर पिसा लेरीच नी। हाव। पच आपण येरकंती लेला के लागो। हाव ले। पच काई करेर के लागो। हा। पच येरकन आयडिया करन जाऊन चुकलो की, हा, आई। आई। आणि आता डॉक्टरन की। हाव। आणि डॉक्टर साहेब म्हणले, मॅडम, हा, मला असं असं होत आहे। होत आहे। काय झालं बाई? हा। तर म्हणलं, मला तोंडाला चवच येईना आली म्हणलं। चवच येईना, हो। माझ्या तोंडाला चवच येईना। चवच येत नाही। काही बी खाली तर चवच येईना। काहीच येत नाही। हा। तर मग ठीक आहे म्हणलं। हा। अब ऊ पश्चातापेम पडगी डॉक्टरनी। हाव ले। काई के लागी ऊ? हा। ऊ के लागी, अब ये चव मुंडेन आरी कोनी म्हणजे करू काई के लागू? येन इलाज काय करी? येन इलाज काई करणो? हाव। पच, हा, हातेट कुंडा र एक। हाव ले। अरे विलास म्हणले, हा, ते 32 नंबरची बाटल आण म्हणले। हा, हा। आणि जातानी बाटल लाईन गाडी। लाईन गाडी। आणि वो बाटल लातानी मुंडेम छोडी। येर मुंडेम छोडी। हा। झोप म्हणले बाई। हा। सोगी। छोडी मुंडेमा। हा। मुंडेम घालते बरोबर। हा, ई काईच का लागो? ई काईच? ई तो पेट्रोलच का लागो। पेट्रोल। हा, बघ कोई तार मुंडेन चव आवगी का लागो। तार मुंडेन चव को आवगी? हा। हेगो के लागो, खरवाच के लागो। हा। मन मुंडेन चव गे, ई काळी दी के लागो मार 400 रुपया। आणि डगरगे के लागो, उठन डगरगी। चलेगी। काई करणू भा के लागो। हा। इनाकार जाता 400 रुपया डेन डिग्री मॅडम इन के लागो। हा, वडी। पच लारेर दन की। हा। आज के लागो जाऊं छू। हा, कालेर 400, आजेर 400, आजेर 400, कालेर 400 करन लावूं छू के लागो। हा। गीन जाता इन बेसगी। हा। आणि मॅडम इन के लागो, मॅडम। हा। मला काही केलं तर काही ध्यानात राहणार आली के लागो। हा, हा, काही लक्षात येईना। काही जरी केलं, हा, तर मला सगळं विसरून जाते के लागो। लक्षच राहत नाही। लक्षच राहत नाही। हा। मग? हा। अब उई पश्चातापेम पडगी डॉक्टरनी। पडगी। केलागो, अब येन काई करू म आब? हाव, येन इलाज काई करू? अब येरो इलाज काई करू? हाव। पछ केला, ठीक छ केला, काई हरकत छेई केला। हाव, कंपाऊंडर केन लगी। कंपाऊंडर किदी? कालेरज लिया केलागो एक। कालेरज एक लिया केला। 32 नंबर बाटल ला केला। हाव। वो बाटलेन देखते बरोबर ई केदिनी, ये तर कालचीच बाटल आहे केदिनी। पछ आठवण आहे ना तुम्हाला केला? हा, लक्ष कसं राहत लक्ष राहते का? लक्ष आहे ना? हा। कालचीच बाटल आहे ती, लक्ष आठवण आली की नाही? हा, आली, आली। आली, आली केला। हा। काई करू इजडा, काढी दी रांड उजी 500-400 डगरी केला। अब काई करू? हा। उजी पश्चातापेम पडगी, 500-400 रुपया देन चलेगी। देना की। चार दोनी 800 डगरगे। हो। उजी घरन चलेगी। हा। उजी लारेर दाड़ा, काई करू अब इलाज, अब ये पिसा किम सडरे नी 800। कार 800 रुपया डगरगे केला। अब 800 1600 कुलाव जाऊन देख केला। अब केला येन उजी असो करू केला, येन कळणूच न। हाव। पछ काई किदी? काई किदी? ई 10-10 एर नोटी लिदी। हाव। 10-10 एर नोटी लेताणी डॉक्टर 400 रुपया भरती किदी। हाव। आणि आताणी बेसगी, मॅडम, ये तुमची पीस। हाव, पीस। आणि आज आज सकाळपासून प्रयत्न करायले, मला काहीच दिसना झाले केला। हाव। मला काही दिसना झाले। हा, हा। आणि डोळ्यात काय झाले आणि काय नाही, काही पत्ता लागना झाले। लागना झाले। काही दिसना झाले केला, जाताणी बेसगी। ठीक आहे, तपासून देखी। हाव। अब वोन तो मालम येन काही दिसारो कोनी, येन चेक दिसारो जो कोण। हाव रे। ई वो 800 गे जो कोण होटो काढे सारू आईच केला। हाव। पछ बसार नाकी। हा। बसारन ताणी चष्मा वगैरे लगाडी। लगाई। काही छे केला। काही, हा। अब वोन पिसा लेरेच नी। हाव नी। काही छेनी केला। हा। ठीक आहे म्हणलं। चष्मा घाल दिनी। हाव। बसार दिनी। हा। बसार दिनी। बसारन ताणी केला तोन 400 रुपया मन। होटो देऊन लागत। तू 800 रुपया मन देना कीची। हाव। आणि तोन 400 रुपया आज होटो देयच म्हण। देऊन लागत। अब तू लेज वाळची। हाव नी। ठीक छे केला, काही हरकत छेनी। हाव। पण ऊ काई किदी डॉक्टरनी? हाव नी। अब ऊ 10-10 नोटे दिनी जो कोण एवढी खिसेम घाली दी। बाजूर खिसेमा। आणि एवढी खिसेम वर 100-100 नोटे। हाव। पण ऊ काई केला? हा। ऊ 100-100 नोटे दी कोण बाई दिटी ती। दिटी ती। एकटी खिसेम हेती जो कोण। हा। आणि ई दिनी जो कोण ये 10ेर खिसेम घाली जो कोण दिटी ती। देख मेली। पण अब ई डावे हातेती काढती काढती जमणे हातेती काढ नाकी। हाव। पण एवढी हात लेताणी चार नोटे मोजरी। हाव रे। आणि बाई केला गो तोन तार 400, चार दोनी 800 मग खागी तू। हाव। पण ये 400 रुपया तार तून लेले केताणी 10-10 चार नोटे देला। देना की। 10ेर नोटे काढी जो कोण दिकारी। दिकारी बाईन। बाईन दिकारी। हा। केला गो तू मन 100-100 नोटी बाहेर काढन ताणी माई घाले ताणी मन 10-10 देरीस। अनु केताणी देखली। हा। तोन दिकावो काय केला? हा, देखावो केला गो, मन फसारीची काय? हा। कोनी केला गो, तोन फसारी कोनी केला गो। तू काई की मन, हा। मन काहीच दिकारो कोणती की, जना मग किदी आनो। हा। तोन दिकारोच नी केला? दिकारोच। दिकारोच किदी। हा। आज 400। वही डगरगे 400। जो आपणो जीवन असो हेरोच, हा। की आपण कर्रेच आपण वत सरजारोच। हाव। आणि संसार छच वसो। हाव नी। ओर सारूच कोच, संसार दुःखमूळ चौकडे विंगळ, विश्रांती नाही कुठे रात्र दिन तळमळ। एमा काही जरी किदे, हा। तो वतच। शेवटी तळमळेमच जावची। शेवटी तळमळेमा जावच, शेवटी जे झिरे माईती आपण बाहेर निकळेचा, हा। वो झिरे माई जाऊ लागच। बरोबर। करताणीन वो झिरे माईती बाहेर निकळे सारू रामराव बापू कार्य करगो, हा। वो झिरे माईती बाहेर निकळगे। आणि ये गुरुजी हेताणीन च्या अब काई के कोईतरी के मार 2-3 शिशापर मार नोकरी लागे। हा। येन कच एकापासूनही अनेक केले। हो। ई दुसरो चालतो रिये। बरोबर। परंतु मनक्या आयो म्हणजे आपणे कंती काहीतरी चेंज हेताणी, आपुली आहेता जो असे जागता, हा। धन्य माता पिता तयाचिया। वा। तो ये गुरुजीर याडी बापेन बी धन्य छ। हा। आज वरे हाते माईती चार बालबच्चा जर सर्व्हिसेन लागते म्हणू, तो वोन कच आपुली आहेता। हो। वोन कच कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. तयाचा हर एक वाटे देवा. पण ओर कंती देवेन सुद्धा हर एक वाटच, हर एक वाटे। करताणीन जीवन अनमोल मळोच, अनमोल। मळोच। करताणीनच को, ए तोने हमने। तोने हमने। ए बाई रे बारू बे माया यो। मातेम सेन लायो रे तोन। ए बाप बेटीरी प्रेम भारिया। घरेम छ देवती नारी रे तोन। केसारू को, ऊच को नर अथवा नारी धोका दुराचारी, वा। मुखी घेता हरिनाम पवित्र। वा, वा। जर पती आणि पत्नी हा, जोड। ई जर जोड पक्की हेगी, वेगी। पच मात्र बालबच्चा पर संस्कार पडचच। हा। आणि संस्कार, हा, सासीज। वा। पृथ्वीती याडी मोठ छ। हा। महाराज को जू। हा, पृथ्वीती। पृथ्वीती याडी मोठ छ। याडी मोठ छ। आकाशेती। आकाशेती। मोटो बाप छ। बाप मोटो छ। हा। आणि काजळेती। हा, काळो कलंक छ। कलंक छ। हा। आणि पाणीती पातळो, हा, सासी ज्ञान छ। हा। येरे पर काई छेनी सासी। हा। ई जर वळकन चालते म्हणू। वा। आणि वत मातर, हा, संस्कारेम बदल पडेनी, बदल। पडेनी। ए मारो मारो जग केवच। ये मावो माहित देखत रे। आओ, करतानी आपण से येमा देखरेचा, हा, आणि येमाच छ। हा। येरे पर काई छेनी। छेनी। का? हा। येरे पर जर गे आपण, हा, तो कतीच काई छेनी। हा बाई। ओर सारूच को, आपला आपण करा सोडवण, वा, संसार बंधन तोडा वेगी। हा बाई। करताणीन साधू संत सुद्धा उपर्यास लेरेच होतज। ले रे। करताणी भगवान बाजू धुंडेती लावेवाळो छेनी। करताणी उपर्या एक भजन छ, काई को? हा। ए भगवान भगतीमा साई छ। हा? भगवान भगतीमा साई छ। चाल, ए भगवान भगतीमा। ए भगवान भगतीमा। हो, काई को? भगवान भक्तीमा साई छ। बाजू धुंडो मत। बाजू धुंडो मत, आपणे ठाई छ। हवे। महाराज को जू संस्कृती आपणेच कन छ। हा। आणि संस्कार बी आपणेच कन छ। हवे। पच बाजू काई छेनी, बाजू काई? छेनी। चाल, तली माई तेल भरो हन कोनी दिस। ए घाणे माई घाले बिना आयनी रे भेसा। वा, वा। ए विश्वर ओरे दा। हानु भगवान भगती रे। ए तली माई तेल भरो हन कोनी दिसा। ए घाणे माई घाले बिना आयनी रे भेसा। ए विश्वर ओरे जा। हा? हाव। विचार किदे तो भगवान घणम छेनी। आपणे येच घरेम छ। हावे। उ काई को? काई? तली माई तेल भरो हानु कोनी दिस। हा, घाणेम घाले बिना आयनीर फेस। हावे। ईश्वर वरेज नाहीच। हा, वर नियाच भगवान। भगवानेन हावे। आपण देखणू लागच। हा। आपण वागणू लागच। वा। आणि आपण आपलेन पहिचान कर लेवणू लागच। हावे। तो ईश्वर बाजू छेनी। वत्रातीच कोनी हो। हा। हे साटा माई रस भरो हानु कोनी दिस। वा, वा। हे कारखाने बिना बिना आयनीर फेस। वा, वा। चाल सेवा भाया ओरे जनाई। रे बाजू झुंड माझा मारे। वारे पिलपिला। भगवान भक्ती रे बाजू झुंड माझा मारे। ए साटा माई रस भरो हानु कोनी दिसा। वा, वा। ए कारखाने बिना बिया आयनीर फेसा। वा, वा, वा। ए ईश्वर ओरे जा। नाही जा रे बाजू झुंड माझा मारे नाही जा। ए भगवान भक्ती नाही जा रे बाजू झुंड माझा मारे नाही जा। हाव, असो संसार छ। हावे। संसार। हा। जेन ओनच कचपचवू, संसार दुखमळ चौकडे विंगळ, विसराती नाही कुठे रात्र दिन तळमळ। वा। ओतेती एवढो झल्ले गो। हावे। पच कचवू। काय? अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक। वा। पच काई छ एवढो गो। हावे। का? कसे ओसारूच को, हा। संसार में ऐसा रहना जैसे मुंह में जीभ रहती। वाह। कितना ही घी खाती मगर चिकनी नहीं होती। हा, हात चिकणो हे जाय। घी रच घी। हावे। गंगा। हा। घी रच। रच। घी न दूध एक जाग भेळ नाके। भेळन खाव। भेळन ताणीन कुण भेळेवाळो रच? हा, ये आंगळी। ये भेळेवाळ रच। हाव। आणि ये भेळ नाकन ताणी ये चिकणी हे जावच। हा, पण जीभ आणि ओरो रस, हा, मुंडे मालो। हा। ओ घेरो रस केन कळच, इन कळच। जिभेन। जिबलीन कळच। हाव। जिबली खालेन तृप्त हेन। हा। मोकळ हे जावच। हाव। आणि लगलडो कोण होच? हा, हात। ये साबणेती धोय तोय घी निकळे नी। हा, निकळे नी। धोणू लागच काई? हा, हा। पच वरसारू वो कच। हा। वर पर धुंडेतीन लाभेवाळो न्हव। लाभेनी, लाभेनी। आपणे कनच छ। हावय। फक्त कुरेरो कचवू। हा। की जिभे सरको जिभे सरीको। ये नंगारा तबला रे माई भरो नाद। भजन रूपेरी बापू आवच छंद। वा, वा। हे ताल सुरे माई जधाई। चारे बाजू धुंड माझा मारे। भगवान भक्ती रसाई, चारे बाजू धुंड माझा मारे। हाव। असे प्रकारे ती भगवान, हा, आपणे कन छ, हावे। नर नारीम छ, हा। बाजू धुंडेवाळो छे, हावे। बाजू लाभेवाळो नव्ह। लाभेनी। आपणे कनच छ, परंतु आपण वन देखरे कोनी, देखरे कोनी। पछ आज आपण देखरेचा माटी लाभरोच काई आपणेन? हा, कोनी लाभरो। लाभरोच? हा, कोनी। कत्ती धुंडन लाव। हावे। फक्त वन जाणीव करणे लागच। हा। काई को जाणतू आवच। हावे। पण छाणेशाही कोनी जाणतू आव, छाणेशाही कोनी जाणतू आवे। आपणो प्रभु महाराज आज छ काई? छेनी। आता रेन बी आपणेन कळरोच काई? आहा। प्रत्येकेन देखरोच। हावे। आत्मा ई चीज मरेर न हो। नव। अविनाश छ। हावे। अविनाश म्हणजे, हा, ई तार छ। हावे। तारेर माई लाईट छ। लाईट छ पण दिकारीच काई? दिकारीच काई? दिकाई नी, हात लगाडन देखो। जना हात लगाडाचा आव ना, हा, जना कळच। नंगारा छ आपणे कन। नंगारा छ। नंगारान खालडो, दोरी, हा, लकोंड, लगान मांड मेलेचा। कतरा मांड मेलेचा। हा। पण उ मायर नाद दिकावच काई आपणे? नाद दिकावच काई? पण ऊज वळकेर छ आपणेन। हावय। उ नादेशाही नाद साटार रस को रस आपण। हा, रस। साटार कतरा येळा करून लागच मुकदम लोकून मालम। हावे। ऊस आहे डोंगा। साटा, हा। रस नाही डोंगा। रस नाही डोंगा। हा। ऊस डोंगा रेद, हावे। ओळसोळो रेद। हा। पण ई रस मिठो। मिठो दागच रच। हावे। पण ऊ जना खावच। जनाच कळ। जनाच कळ, जनाच कळे। जू मातर, हा। आपण जेलगस आपणेन कळेनी। हा, वते ताणी। स्वर्ग आपणेन मळेनी। हावे। स्वर्गेन जायसारू, हा। वो कार्य करून लागे। वा। आणि मनक्या बणताणी शिल्लक उरे सारू। हा। आपणेन आवाज लार रकाडे सारू। वा। आपणेन मातर नर अथवा नारी, हा, ये दोईर मातर सिद्धीन जाणू लागे, सिद्धीन जाणू लागी। जना मातर कळ जावच, कळ जावे। कुडी सारू, हा। आत्मा ढळहळ, आज आत्मा तळमळ करू जाप। हावे। आता लार काई हेतो? हा। जना कुडी पडी ती, जना कुडी छोडन ताणी आत्मा बाजून बेटो, जना कुडी रोरी। हावे। अन आज आत्मा तळमळ करोच, पण कुडी लाभेन तयार छेनी। ताणीन काई को? काई? ए ढळहळ रोरीच कुडी बाई रे मन। थोडा दे रे आत्मा चालो काई रे। रोरीच कुडी बाई रे मन, थोडा दे रे आत्मा चालो काई। ए ढळहळ रोरीच कुडी बाई रे मन, थोडा दे रे आत्मा चालो काई। कुडी बाई रे मन, थोडा दे रे आत्मा चालो काई। चाल, ढळहळ रोरीच कुडी बाई रे मन। थोडा दे रे आत्मा चालो काई। रोरीच कुडी बाई रे मन, थोडा दे रे आत्मा चालो काई। आव, काई को? हा। ढळहळ रोरीच कुडी बाई रे मन, छोडन आत्मा चालो काई। हा। आपणो संगम बाईरो आणि माटीरो कतरा दनेर रच? कतरा दनेर? 100 वर्षेरो संगम छ आपणो। एक, हा, धोरण वे ना। हा, धोरण। आपणो डोकरा 130 वर्ष जीवतो छ आपण। हा। कुकिया 100 वर्ष केता। हा। का की आपण वर्ष, आपण जिंदगी कतरा दनेर छ, हा, येर के अंत केता नी। गॅरंटी छे। आपण जन्म्या सासी महाराज को जो सिरियल नंबर ती जन्म्या। हा। पण मरेरो अंत केन छे, ई आडम तिडम छ। हा, आडम तिडम। परंतु वर माईती, हा। संगम आपण बाईरो आणि माटीरो जसो छ, वा। वसो आत्मा, हा। आणि ये कुडीरो, ये कुडीरो। अतरा सुंदर बणायचू। हा बाई। कसो? कसो? मन पेटारी बणायो रे भुजंग माई हुयो। ये फुसकारी दिनो जना घर शोभा आयो। वा, वा, वा। काई मिठो दात बोलो तो घरे माई रे, मना छोड देना आत्मा चालो काई। हा? कुडी बाई रे, मना छोड देना आत्मा चालो काई। मन पेटारी बणायो रे भुजंग माई हुयो। बोल भाई बोल। हे फुसकारी दिनो जना घर शोभा आयो। वा, वा, वा। काई मिठो दाक बोलो तो घरे माई। रे मना छोड देना आत्मा चालो काई। कुडी बाई रे मना छोड देना आत्मा चालो काई। हो। तो अशा प्रकारे ती, हा। काई को? काई? मन पेटारी बणाय रे भुजंग माई हुयो। हावे। फुसकारी दिनो जना घर शोभा आयो। हा। काई मिठो दाग हेतो गुरुजी घरे माई रे। आज छोड देना आत्मा चालो काई। देखो। हावे। आज हमारी इमलबाई, काई इमलबाई की? हाव। आज हमारी इमलबाई। वा। जसो ये घरे माई ती। हा। ये घरेम बी। हावे। रात दन फुसकारी मारतो हूँ रोज। हा माई। 21,600 जप कररो छु रात दनेम। जो, हा। ये घरेमा हमारो गुरुजीर कतराक येर जारे हेते। हावे। जे लगस गुरुजी हेतो। हा। वते लगस मार बाईर जीवनेर शोभा। हावे। देवाण घेवाणेर शोभा। हा। येवारेर शोभा। वा। ये घरेर शोभा। हावे। बालबचार शोभा। हा। प्रत्येक वातेर शोभा हेती। शोभा रे। आज, हा, क्षणोक्षणीन झुरणी लागी, झुरणी। लागी। वतरातीच कोनी को। मन मृदंग बणायो रे तू नाद माई हुयो। वा, वा, वा। हे नादेरे माई भजन शोभा लायो। वा, वा, वा। काई मीठो राग आवाज आयो। ए भाई। ए मन मृदंग बणायो रे तू नाद माई हुयो। बोल भाई बोल। ए नादेरे माई भजन शोभा लायो। काई शक्ती भरीत आवाजे माई। हा। अरे पिपीला। हाव, समझ गो। मन मृदंग बणायो रे तू नाद माई हुयो। वाह। तालेम ताल घालो जना, हा, भजन शोभा आयो। हावे। काई मीठो दाग आवाज भजने माई रे। हा, मन छोडन आत्मा चालो। काय? अब विचार करा, आपण बेटे जना। हावे। वत बेटे बेटे बोल रे आपण। हा, बोल रे। इंदुर फिसक फासक हेरो तबला आपण झिले आरो। हावे। पण मृदंग जागे पर लियारो कुंदून। हा, लारो। तमार ढोलकी जे ढोलकी, हा। वो नादेर माई ये फिसक रे पण वो ढोलकी तालेम डिगरी आरे। खिचन लियारो ढोलकी वाळो। हाई खेळ केरो छ, हा। वो परब्रह्मेरो। ब्रह्मेरो। करतानी मेरे सज्जनो। हा। वसंत गुरुजी हमारो हक्का तांडा तरी सासी महाराज खर वात छ। एर माई जे लगस छ। वा। वते लगस सारी जग छ। हावय। आणि एर माईती वडगो। हा। तो सारी जग भी आपणे कामेरो छेनी करन केताणीन। वा। हमारो गुरुजी 11 रुपया बहुमान दिनो, 51 रुपया बहुमान दिनो, ओर सुद्धा इच्छा परिपूर्ण कर केताणी प्रार्थना करू सद्गुरुनाथ महाराज की जय। असे प्रमाणेरो जीवन छ। हावय। प्रभु वेगळो छेनी आपणेती। हा। आपणे कनच छ, आपणे माई छ। हावय। पण लाभरो कोनी, धुंडरे कोनी, धुंडरे कोनी। वसे प्रकारेती कुडी ढळहाळ रोरी छ, ढळहाळ। रोरी छ। पण ऊ जर छोड दिनो एक बार। हावय। ऊ को जो आवाला गोपीनाथ महाराज को हमारो। काई? तम असो समजो मत की तम येन छोड देन डगर जावोस। हा, हा। वो तो ओवडी शास्त्र परिचिती माई तो हानू कच। काई? की आपेम आप भळगो, तेजेम तेज भळगो, हा, वायु। वायुम वायु भळगो, हा। आकाशेम आकाश भळगो। हा। हेगे पाचेन पाच डगर गे। हा। पछ पाचेन पाच डगर बाद शिल्लक काई रेगो? काई रेगो? पछ आपण कु किया दोई एक छ करन? हा। वाट देखिये कु ये बाई? देखिये काई? देखच भी। हा। जिस टाइमेन फेरा फरे नी वो। हा वय। सप्तधातुर फेरा आपण। हा। सात फेरा फेरच नी बाई मनक्या। हा रे। लेताणी। जना मातर उंदुरो दोईरो एक विचार हेणू। हा। फेरा फरतू वेळा दोईर जर समजा नर अर्धांगिनी पार्वती छ, ये पर आधे, ये शरीर पर आधो हाक वरो छ। हावय। वरे शरीर पर आपणो हात आधो हाक रच। हावय। जना वो दोई फरच नी, हा। जना वो एक हेन जर फरते हेणो। हावय। अन वतेती आते लगत जर दोई एक हेन आये हेणो वो। हा, तो। दोईर माई मतभेद न हेणो। हा। वो जरूर थामच बाई सारू, जरूर। थामे। का थामच की प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेमाचा आहे विसावा। लोह चुंबक रच, लोह चुंबक। हावय। लोह चुंबक एक बार जर चुटगो। हा, तो छोडच काई? लोखंडे कतेती आकर्षण करलं जू। हा। जू आपण सुद्धा आकर्षण कराचा। हा। परंतु आपणो वसो प्रेम रोतो। हा। आणि प्रेम जर आपणे माई डगमगरो। हा तो। पच मात्र वेगळो वेगळो होच। हा। कारण केताणी मेरे भाईयो, चिठ्ठीचं काय? अब मज वाचू का बे ना? हा, तरी ये भजने पर खुश ताईन हमारो संग्राम सर भगवान आडे, बरोबर छ नी? संग्राम सर अन पिसा नागे कोणते बऱ्या? मग कतरा कतरा घेऊ? हा? 200 रुपया दे मेले नी। सर, एकच वाक्य तू। हा। वा। क्यो मन शेवटेन। हा। मार जर वर्णन किदो म तो मन सरेनी। हा वय। आणि ई पसारो आवडा छोडन जे म कू जाऊं केताणी आसू जना पडो। वा। जना दत्त प्रभुर नाम जोडो वन। हा। तो वत वाटो की म आतेरो न हो। हा। म निरंजनपुरेरो छू को। हा वय। तमारो न हो मत। हा, हा। मन वाटरोच अतरा छ मारो केन। हा वय। पण मारो मुकाम हाई खरो कोनी के लागो। हा, छेनी। जहाँ से आया, हा, वा। वहीं जाना, वहीं जाना। करताणी एक बामण भजन कच वडिलेरो। ए धावा धावा रे नवरीचे माय बाप। धावा। धावा धावा रे नवरीचे माय बाप। धावा धावा रे नवरीचे माय बाप। धावा धावा। धावा धावा रे नवरीचे माय बाप। धावा धावा रे नवरीचे माय बाप धावा। धावा। हे धावा रे नवरीचे माय बाप। धावा धावा रे नवरीचे माय बाप धावा। हा? हे धावा रे नवरीचे माय बाप। आओ। हे काय धावू रे, ज्याची होती त्यानी नेलं काय? धावा। धावू रे, ज्याची होती त्यानं हा। धावा, धावा रे, नवरीचे माय बाप धावा। हे धावा रे, नवरीचे माय बाप। हे काय धावू रे, ज्याची होती त्यानं नेलं। हा। हो, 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 हो। अशा प्रकारे ती मातर। हा। जिस टाइमेन आपण बाईलेकीन घरे भार काढाचा। काढाचा। सात फेरो पेळना कोचन भार काढोचो। हावय। जना बामण हाक मारच। हा। याडी बापेन। हावय। देख के लागो धास। धास। तमार छोरीन झल्ले जारेच। हा, ले जारेच। ले जारेच, आडाव। हा, आडा। कोई आडावाळच काय होतं? हा, कोण आडा आहे वत? आडावाळच। हाय। ऊ केन लागो याडी आणि बाप के लाग। हा। महाराज, हा। ज्याची होती त्याने नेली। त्याने नेली। हा। जू पच वोरो होतो। हा, ऊ झल्ले गो। ऊ झल्ले गो, आपणो काई कोनी। ले गो। तमारो काई लेजावाळो छेनी, तमने काई दे जाय। हा। पण लेजावाळो होतो कोनी ऊ। आहा। अन ले बी जावाळो कोनी। हावय। वरसारू ऊ आपणो काई लेवो कोनी, खाली प्रेम छ आपणो। हा। माया जाळ छ। वा। ओती आपणेन वाटच की आयर वणा मात्र समाधान रच। हा। जायर वणा तकलीफ होच का? का? की माया बडी चोरटी। फास ले बैठी। बैठी फास। हात। काई गंगा? हा। પછી घणो मोटो फासो लेन बेटीच केताणी। वा। ई माया जाळ तुटेनी। हा। वरसारूच को। हा। बहु मूळमाया चैतन्य रचिला संसार, पिंडी हा ब्रह्मांड अवघा रचिला आकार। वा। आकार निराकार परांपर। हा। कल्पित ब्रह्म मायिक सकळ। वा। नित्य अपरपंच जैसे आभाळ, मृगजळ संसार भ्रांतीचे पटळ। हा। से भ्रांतीरो पटळ छ कची। हावय। वरसारू। हा। आता कोई केरो छेनी। छेनी, छेनी। ये अकेला आया, अकेला अकेला जाना पड़ेगा। हावय। साथ में कोई नहीं आता, कोई नहीं आता। करताणीन को। हा। ए तारे बिन जगेमा कुण वाली छ? तारे बिन जगेमा कुण वाली छ? मारो बाऊल उद उठेनी रे तारे। आव, काई को, माझ्या आज्ञेविन। वा, पत्ता न हाले कच। पत्ता हालेनी कच पानेरो। झाडेरो। झाडेरो पान जरी पिळो होगो। हा, तो हेट तो वोर आज्ञाशिवाय हेट पडेनी कच। हा, वा। माझ्या आज्ञेविन पत्र न हाले। हा। मी बोलेविन। हा। म बोलेविन वेदू बोलेनी। के विना सूर्या चालेनी रे। तारे विना। ए भाई। विना। चलो महाराज की। आओ, अतरा अधिकार छ वन, वो सरुच कूचु म। हा। अधिकार तैसा दावियला मार्ग। वा, वा, वा। चालता येतो मग कळे। हा। हाई अधिकार वोरो छ करन केताणी प्रभु। वा, वा, वा। रात दन, हा, तार येरजार छ करन केताणी हाई छ। हावे। नी तो काई खरो छे। सरक गो म्हणजे हमारो काई खरो छेनी, हमारो काई खरो छेनी। ताई प्रभु तारो नाम लेरे छा, नाम लेरे छा। वेळेर बंधन छ, लागो केताणी नाब, वो भी तबला थाळी हो लेन डिग्री आयच, वोही दर्शक बोलच, करन केताणी नाब। ए अब अरे 10 बोलू। राम तारो रे। यार दास सेवालालेरी। ए अरे 10 बो। यार दास जगदंबारी रे। ए अरे 10 बोलू। यार दास परजुगुरा श्री रे। ए भाई। ए अरे 10 बो। यार दास राम रावेरी। आओ यार 10 बो। सद्गुरुनाथ महाराज।